नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जो अपनी कहानी है, वा कहानी है, एक किशोर नाम रो लड़को हो और एक गांव चौधरी रो बेटो हो। वारे दोनों रे मो आपस रे मो थोड़ी मन मुटाव बन जावे और एक बार बे बाल सखा बहुत ही अच्छा प्रेमी जो एके हाथे रेवता, एके हाथे वारी उठक बैठक ही और वे आपस में कुछ कारणवश बे अलग हो जावे और थोड़ा दिनों बाद में उन किशोर ने ठा पड़े, बिल्कुल मारो मित्र जो चौधरी हो, वो बिल्कुल सत्य रे मार्ग माथे हो और उनी कोई गलती नहीं है। पासा एक दूसरे रे गले मिले और वे हाथे प्रेम रे हाथे रे और बोरो भरम है जको भाग जावे। तो ओ भरम क्यों पैदा होयो, किण कारण पैदा होयो और पैदा कुण, दोस्तों रे विषय ओ भरम। तो आ सब बात आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। दोस्तों, वीडियो ने लाइक कर दीजो और हाथे हाथे चैनल ने भी सब्सक्राइब कर लीजो अगर आप नहीं सब्सक्राइब कियो है तो। और वीडियो रे अंत रे में आप भाई सैणों रा ताजा कोई कमेंट आवड़ा है तो वे जरूर पढ़ोला और आपरो नाम लियो जावेला। दोस्तों, हर रोज नई नई बातों, नया नया वीडियो बनाया करो। तो आज आप हूँ रिक्वेस्ट, आप हूँ विनती है, आप थोड़ो कमेंट रे मो राय भेज दीजो कि आने वाले समय रे में और किण प्रकार हूँ इन वीडियो रे में सुधारो करो और किण प्रकार री बातों लानी चाहिए और किण प्रकार हूँ वीडियो बनावणो चाहिए और किण टाइम रे में अपलोड करनो चाहिए। आ सब राय आपरी होनी जरूरी है और आप हूँ हाथ जोड़ विनती है, आप आपो आपरी राय कमेंट बॉक्स रे में लिखन जरूर भेज दीजो। तो दोस्तों, शुरू करो आज री इन बात ने। और आज है श्रावण महीने रो पहलो सोमवार और आप सब श्रद्धालु भगवान शिव रे शरणों में तो गया ही होला। अगर आप नहीं पूग सक्या हो तो घरे बैठा ही भगवान शिव हूँ प्रार्थना करजो और आप सबरी भगवान शिव मन री मनोकामना पूर्ण कर देला और भगवान आप सबने सुख रा दिन दे। आ अरदास भगवान शिव आपरे वास्ते मैं भी करा। तो एक कोई गांव हो, उन गांव रे मो एक किसान रेवतो। और देखो, पहला रे जमाने रे मो काल दुकाल घणा पड़ता। कई तो बूढ़िया बात करे, मारे तो हथकाली देखोड़ी है, तो हथकाली अपनी उम्र में तो अभी देखी कोनी। फिर भी के है, पहला काल बहुत ज्यादा पड़ता, बरसात बरती एक हाथे घणी वर जाती, बाढ़ री स्थितियों पैदा हो जाती, और नहीं बरती तो कई दन दन तक बरसात आवती नहीं। अब दोस्तों, उन किसान रे एक लड़को हो, जिनो नाम हो किशोर। किसान रे खेती बाड़ी सब घणी ही, काल दुकाल पड़िया, घर रे मो कोई रुपये पैसों री जरूरत ही, सेठ साहूकार कन उधारा ओसीणा लाया। उधारा ओसीणा लाया, रुपया माथे वे गया। रुपया माथे वे जणो दोरा उतरे। के नी, मिनख तो रात में ही हुए, लेकिन ब्याज रात में नहीं हुए। परिस्थितियों एड़ी खराब आई, तो जमीन बेचने माथे मजबूर वे गया। उन किसान आपरी जो जमीन ही, बा एक सेठ साहूकार ने बेच दी और उन जमीन रा जो पैसा आया ले, एन आपरे घर रो गुजारो, आजीविका चलावता। कई दिन वर्तमान बीता और वो जो किसान हो, किसान रे एक लड़को हो जिनो नाम हो किशोर। अब किसान और किसान री स्थिति बेहद खराब ही और कालों रे मो किसान री मौत होगी। थोड़ा दिनों बाद में उन किसान री, किशोर री माँ, किसान री स्त्री, वा भी मृत्यु ने प्राप्त हो गई। अब किशोर है जो अनाथ हो गयो, उणरो कोई सहारो नी हो। अब काळ दुकाळ घणा पड़े, कमाई नी वे तो कुण बड़ा करे, खर्चा लागे। अब कोई सहारो नी देख्यो तो किशोर रे एक मासी ही, वा मासी ही बूढ़ी ही, उणने कोई संतान नी ही। किशोर आपरे मासी रे घरे आय गयो, कोई दूसरे गांव में। तो किशोर री अवस्था ही 13-14 साल और मासी रे कने ही रेवतो। मासी उणने मां रो लाड प्यार देवती। उण लड़के ने कदी परायो नी हमज्यो, आपरो खुद रो जन्म देन बड़ो करे जेड़ो उण लड़के ने पवित्र समझ्यो और कह्यो, थूं म्हारो ही लड़को है और मैं थारी माँ हूँ। अब किशोर उण माँ रे हाथे रे, मासी रे, 2-4 साल, 5 साल होया, किशोर रे मन में एक दिन कोई बात आई। किशोर मन में विचार कियो, क्यों नी आ जो माँ रे नोमे जमीन है, मासी रे नोमे, आ सब जमीन अपणे नोमे हो जावे नी, तो बहुत ही बढ़िया वे और मैं न्याल हो जाऊं। एक दिन बैठे बैठे मासी ने बात करी, कह्यो, मासी, आ जो जमीन है, थूं तो बूढ़ी होगी और काले थूं जाती रहे तो म्हारे नोमे कराऊं तो मने कई खपणो पड़ी। आज थारे हाथ तो थूं म्हारे नोमे करा सके। म्हारे कने कुछ पैसा है, वे पैसा, म्हारे तो कोई जमी जागीरी लारे कठे है नी, न म्हारे कोई घर बार है। मैं थारी सेवा करूं और मैं अठे ही रहूं। और ए पया मासी मैं आपरे दूं। वे पया उण मासी ने दे दिया, आप उण मासी रे घरे ही रेवतो। अब कई दिन बीता है, मासी मन में विचार देख्यो, अपणो बेटो तो लाडलो हमें ओ है, बाकी तो भगवान धिया पोता आपणे दिया नी। एन सेवा करी तो ओ ही कर ली, अपणो लाड प्यार आपे इणने दो, तो अपणी सेवा तो ओ बच्चो ही करी। उण कई कीनो, मासी कठे ही उण कान बींदणी ने लाई। हाऊ वो दोई प्रेम हूँ घरे रेवे। बारे घर रे मो कोई तरह रो कासड़ो, काथो, अनबन, वाद, विवाद, ईगो कोई नी। दोनों माँ और बेटी कीकर रे, उण प्रकार हूँ बे हाऊ बुओ दोई रेवे। अब दोस्तों, यों करते करते के एक दिन होया, बा जमीन ही जकी किशोर रे नोमे करा दी। बुढ़िया रे हाथ रे मो कोई चार्ज शीट नी री। बुढ़िया बिल्कुल अकेली वेगी, कोई बोरो सारो नी और न उण कने कोई धन संपत्ति है। एक दिन कई हुयो, हाऊ बुआ रे कोई घर वे उठे तो ठोमड़ा खुड़बुड़ जावे, पगों नीसली फोरी आई। हाऊ बुआ आपस में थोड़ी बोल गई और किशोर री औरत उण आपरी सासू रे धक्का बा दिया, कह्यो, डोकरी, थूं बिसे बात करे म्हारे और म्हारे घर में पंचायती करण वाली थूं कुण है? आ बात करी तो बुढ़िया ने री आई री कि मैं पूरी जमीन जायदाद म्हारी, घर बार म्हारो, मैं तो भोणजे ने सारो दियो और परणान लायो न थूं म्हारे ही धक्का बावे। अब आ बींदणी आपरे पति ने कहे, इण डोकरी ने बाहर काढणी पड़ी। आ म्हारे भेळी हमें खटे ही कोनी, म्हारे तो इणने बैठे ही कोनी, मने तो आ म्हारी खोडलाई घणी करे, मने आ काम घणो भळावे, म्हारो कासड़ो घणो करे मिनकों धके। हजारों बातों करी, किशोर रा कोन कासा हा और बात पत्नी आली कोनों रे मो उतर गई। अब बात लागी ये, कह्यो, माँ, आप है जको बींदणी ने हाका मती करो। कह्यो, बेटा, मैं बींदणी ने हाका करूं? बींदणी म्हारे को सही है, मैं कै वास्ते हाका करूं? और थूं बींदणी री गलती वे तो बींदणी ने कह बेटा, एन थूं बींदणी री कहणे मने यूं मत कह कि भाई माँ री गलती है। बींदणी री गलती वे तो बींदणी ने कह। कह्यो, माँ, बींदणी री कोई गलती नी है। तो बुढ़िया कह्यो, बेटा, बींदणी री कोई गलती नी है, इन बींदणी ने कहवणो ही नी। मैं क्यों कहूं कि भाई थूं बींदणी ने हाका कर, आपणे बींदणी रो नाम नी लेणो और मैं म्हारे अलग रोटी बणाऊं और अलग कुटिया रे मों रहूं, थूं थारे मने महीने रे महीने खर्चो देबो कर। अब देखो दोस्तों, आ बात करी उण बुढ़िया आपरे किशोर ने। किशोर कह्यो, मैं महीने रे महीने खर्चो किण बात रो दूं? कह्यो, मैं आ जमी म्हारी जकी मैं थारे नोमे करा दी, घर बार हैंग म्हारो, मैं थारे नोमे करा दियो। अब घर रो मालिक तो थूं है, म्हारे कने रियो कांई? कह्यो, मैं थने रोटियों इता भर तो दीनी, म्हारे नोमे करायो तो। अबे मैं महीने रे महीने थोड़ी दूं, रोटी खाणी वे तो अण घर में खा, दियोड़ी खा, और नी खाणी वे तो थारे ढूके जो कर। जमी लीनी जणो आ बात होड़ी कोई नी, महीनो महीनो मने नैरो खर्चो दीजे। अब उण बुढ़िया रो घर रे में कोई सारो नी रियो, कोई भीरू नी बोले। बुढ़िया इते धराधरी कह दियो कि भाई थे दो ही जणा मत लड़ीजो न मने खर्चो देबो करो, मैं म्हारे अलग रोटी बणाऊं खाऊं। फिर भी वो किशोर नी मान्यो। अब दोस्तों, किशोर रे एक गांव रे मों मित्र हो, चौधरी रो लड़को। चौधरी रो लड़को मित्र हो, और वो लड़को हो नी, वो भी उम्र में खासो 30-35 साल में हो, अधबूढ़ हो। तो वो लड़को कांई गांव रे मों चौधर करतो। उणरा पिताजी वे तो बूढ़ा हा, एन वो लड़को चौधरी खुद चौधर करता, एन गांव रे मों छोटा मोटा कोई न्याय होता तो चौधरी निवेड़ देता, गांव चौधरी बाजता। अब वा किशोर री मासी गांव रे मों गई। गांव रा कोई गाबा वींटिया दो चार 10 मनक हा, बाने भेळा किया। अन हेंगों रे धके हाथ जोड़न कह्यो, भाई, म्हारो भाणजो ही जे, म्हारो ही बेटो है। म्हारी जमीन, जायदाद, घर, धीणा धापा हैंग मैं बुणने दे दिया। मैं खाली हाथ हूं, म्हारे कने तो बिल्कुल कीं है ही नी। अब म्हारा गांव रा मिनख हो, एन म्हारे उण लड़के ने बारे तो काढ़नो है नी, एन मने भेळा जमावो, लड़के ने ही को, और म्हारी गलती वे तो मने ही को, म्हारे घर रो वाद विवाद बैठो। अब सबों ने बात करी, बात करते करते बा बुढ़िया उण चौधरी कने गई, कह्यो, चौधरी जी, आप भी गांव रे मों जाण्या मान्या पंच हो, आप भी बड़ो अच्छो फैसलो करो। तो म्हारे घर रे मों ही लड़ाई है, कलेश है, इणो ही आप निवारण करो तो मैं आपरा गुण गाऊं। जद चौधरी जी ने ठा पड़्यो कि म्हारो तो मित्र है किशोर, और मैं बुढ़िया रे कारण अगर किशोर ने कहूं तो मित्र नाराज हो जाई। बुढ़िया ने कह्यो, बुढ़िया, मैं आपरे बेटे ने नी कह सकूं, आप भले बीजा पंच लियाओ, मैं आलूं जणो हासरो आकर कहणो पड़ी, हासरो आकर कहूं तो म्हारे मित्र में हूं नाराज हो जाई। तो हो सके कोई बीजा थने मिल जावे मिनख कोई कहण आला, तो मैं हूं थूं टाळ करजे। और हे बुढ़िया, मैं आपरे कहणे हूं अगर आपरे लड़के ने किशोर ने कहूं तो म्हारो तो प्रिय मित्र है, वो नाराज पक्को ही होई, इण वास्ते मैं नी कह सकूं। बूढ़ी माँ कह्यो, बेटा, आप तो लोगों री पंचायती करो, आपरो धैर्य और आपरो जको बड़पन है और लोगों ने ध्यान है। आप पंच हो, आपरे मों तो भगवान रो बास है, कह नी पंचों रे मों तो परमेश्वर वसे। तो जिण जाजम रे माथे न्याय री उण तखत रे माथे बैठो, उण बाद रे मों तो न तो कोई मित्र है, न कोई शत्रु है, न कोई भाई है, न कोई परायो है। न्याय माथे बैठो जणो सब री न्याय री बात करणी। और हास बोलणा रू इता डरो, काले थोरे घर में कोई विपदा पड़ जावे तो थोरो न्याय कुण करी? बहुत ज्यादा बात करी बूढ़ी माँ। जद उण चौधरी जी रे मन रे मों बात आई, कह्यो मैं आऊं। अब गांव रा 10-20 मनक भले भेळा किया। अब पंच लोग भी आया तो देखण आला दर्शक भी घणा हा। बादो गांव भेळो कियो। और बुढ़िया रो वो लड़को किशोर, वो भी उठे आयो और उणने मन रे मों नेसो हो, रुपया टका कने घणा हा, मन रे मों विचार हो आयो। गांव रे मों अपणे खिलाफ तो कोई बोलणियो है ही नहीं। और बुढ़िया कोई पंच थापल करी तो मने पूछी कि भाई ये अणरे मुंडे न्याय करो जको मने मान्य है, तो मैं भी होंकारो भरूं जणो उणने धक आगे बात करी। जाओ, सब उठे गया, एक बीजे रे हामे जोवे, कह्यो, ओ न्याय करी कुण? भाई, गांव रे मों पंच तो थापो और पंच नी थापो तो न्याय कुण करी? एक जणो न्याय करे और दूसरो उण न्याय ने मानणो पड़ी। अब उण किशोर कह्यो बूढ़ी माँ ने के माँ, बोलो किणने मुंडे हूँ थारे फैसलो करावणो? बूढ़ी माँ कह्यो, बेटा, थूं के उणने मुंडे हूँ मैं फैसलो मान लेऊँ। वो किशोर के माँ, थूं के तो के भाई, ए चौधरी जी ए तख्त माथे बैठ जावे, उण जाजम माथे बैठ परा न्याय कर दे और ए कही ज्यों मैं मान लेऊँ। अब चौधरी जी रे पहला तो दिमाग में कईं अलग ही, कह्यो मैं उण जाजम रे माथे, उण आसन रे माथे बैठूं जणो न्याय सही करणो पड़ी, सही न्याय करूं जणो गलती हुई उणने कहणो पड़ी, और कोनी इण किशोर री गलती हुई तो पछे किशोर म्हारे माथे नाराज हो जाई। खैर कोई बात नहीं है, नाराज हो जाई तो हो जाई, पर देखो न्याय में तो बोलणो पड़ी, न्याय में तो पासो रहीजे कोनी। चौधरी जी उण आसन ने माथे बैठा और बैठा बैठा कई एड़ा एड़ा पॉइंट किशोर ने पूछ्या, उण बातों रो किशोर ने जवाब ही नी आयो। और लास्ट रे में किशोर ने कह्यो, भाई किशोर, थारी गलती है। अरे आ थारी माँ है, जमीन जायदाद सब थारे नामे करा दी, आज तू इणने रोटी पाणी नी दे, बूढ़ी माँ रे मुँह हवाल करे, बहुत गलत करे तू। इण वास्ते अगर थारे जमीन आ थे लीनी है, आ जमीन या तो दे पासी या थारे बूढ़ी माँ ने घर राख। अगर जमीन तू पासी देई तो बुढ़िया अपने आप कमान खा ले। हमें आ कटे कमावण जावे बता, थारे कने तो पैसा टका है, रुपया है। अण बूढ़ी माँ रे कने न तो एक रुपयो ही है, न कोई पैसा टका है, आ तो बस थारे सारे है। और थू ही इणो सारो इणी लकड़ी हाथ मूं छीने है, तो आ भला किणने भरोसे है? इण वास्ते या तो जमी छोड़ और या पछे स्वीकार कर के मैं बुढ़िया ने रोटी देऊं। जदे जको किशोर खड़ो होयो और चौधरी जी रा पग पकड़िया, कह्यो म्हारी गलती हुई है, म्हारी गलती थे माफ कराओ, आज रे बाद में एड़ी गलती मैं कदे नी करूं और म्हारी माँ ने मैं म्हारे हाथे राखूं, कदे ही म्हारी माँ ने मैं म्हारे हूँ अलग नी करूं और आपरो फैसलो, आपरो न्याय मने स्वीकार है। मैं हाथ जोड़ और नाक को निवण कर मैं आपरो न्याय स्वीकार करूं। अब चौधरी जी उण आसन हूँ नीसा उतरिया ने याद आई रे केड़ी करी, किशोर आपां माथे कोटा कितो ही नाराज होयो। पण खैर, अण न्याय री जाजम माथे बैठो पछे तो कईं ठा ही नी पड़े। धके कुण बैठो है, खाली अपराधी दीहे को अपराधी है, और बाकी तो कईं दीहे ही नी। अब किशोर मन रे मों तो किशोर रे झाळो ही मेले। मन में विचार देखे, कदे मैं इण चौधरी रो पासो बदलो लूं और कदे मने मन रे मों नेसो वे। अब किशोर रे मन रे मों उण चौधरी हूँ बदलो लेवणे री आई, बदलो लूं जदी नेसो वे, क्योंकि ओ है जको चौधरी आज मने हार में लियो और इण मासी रे वजह हूँ मने कह्यो जमी पासी देवण नो कह दियो। मन रे मों तो आ वो कहे नी, मुख में राम और बगल में छुरी। इयो कर स्वीकार कियो और माँ ने मान सम्मान हूँ वो किशोर आपरे घरे लेन गयो और माँ ने घरे ले जा आपरी बींदणी ने कह्यो, आज रे बाद में माँ रो नाम कदी मत लीजे, क्योंकि अगर माँ रो नाम लियो तो आ जमीन जायदाद अपणे नामे नी है, हेंग माँ रे नामे है। अन माँ जमीन ने बेच देला, धके ही आपां ने तो फोड़ा घणी पड़्योड़ा है, पछे आपणी जिंदगी तबाह हो जाई। इण वास्ते माँ री तू बहुत अच्छी तरह सेवा करजे। उण दिन हूँ बा बींदणी उण बूढ़ी माँ री सेवा करणी शुरू कर दी। और किशोर कमान लावे और माँ रे हाथ में दे। माँ, बेटो और बींदणी बड़े आराम रेवण ढूका। और किशोर रे मन रे मों तो एक बात, कदे तो मैं उण चौधरी रो बदलो लूं और कदे मने नेसो वे। तो दोस्तों, वीडियो खासो लंबो वे गयो है। तो किशोर उण चौधरी हूँ पासो बदलो कीकर ले और किशोर रे चौधरी रे आपस रे मों पासो प्रेम कीकर वे, आ बात आप भाग नंबर 2 में हुणावला। और भाग नंबर 1 आपने केड़ोक लागो, आप कमेंट करन जरूर बता दीजो और आपरी राय जरूर देवणी ज है। चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और पाछा मिलोला अगले दिन भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महाराज।